ओहो, थोने आ ईज जगह मिली थी हुवा वास्ते। अभी तो सोफा रो कवर झाटके ने विसायो हूँ, ने वेरे गंदो करो रे थे। थोने ठा पड़े कि नी पड़े? गंदो करो बे। हुआ तो वेर कानु गंदो वे, ने एड़ो कुण आवे रे जको थारे एड़ो साफ सुथरो बतावणो है? कणेक रो ई देखू रियो, इतनी हड़बड़ी में ओ अटने ओ कीधो न ओ कीधो न कोई काम करे रे तू? आज आवे कुण रिया? कटा रा मेहमान आवे रिया? वा बे थे कोई ध्यान मती राखजो, थे केड़ा बाप हो, थोने ठा कोनी है? आज बम्बई अपोरो बेटो न बींदणी आवे रिया, वनोर वास्ते तैयारी करू रियो। अरे वनोर वास्ते अटे कोई व्यवस्था वई कि नी वई अच्छी, वे अटे किकन रहीला, थोने ठा कोनी, वे तो एसी में रेवे, मने तो घणी फिकर वे री है, किकन रही मा छोरो अटे। थारा बेटा न बेटा री वू अटे कदी रिया था? अरे दिन दिन आवे ने जावे, कदी यूं नी के आई ने बैठो के माँ बाप रा होवण पूछो के कीकण हो के कोई करो के, हाँ, मोटा लोग है, विनो कने कटे इतो टाइम है? अरे उनर कने कटे टाइम माँ बाप वास्ते, वे तो मुंडो दिखावा आवे अटे खाली फॉर्मेलिटी कराने। वा बे थे वन बारे में फालतू मत बोलो। हाँ। अरे उन वास्ते तो नैनक्यो हुलो, नैनक्यो बेटो न बींदणी न कित्ता हुला है। घड़ी पलक आवे, बैठे, वातो करे, हाज मौज में कोम आवे, ने थारे कदी आवी कोनी, मुंडो ही नी बतावे। तोय थने कोई ठा वे क्यों वाला है? अरे थोरो नैनक्यो बेटो करे ही कोई है, इतरी 10 बाई 10 री दुकान ही चलावे के, विने कने तो टाइम वईस के, आईन बैठीस के। अरे वने कने तो कारखानो है, कारखानो, एड़ा मोटी मोटी फैक्ट्री है, वने कने कटे टाइम है जको वो आई। अरे कोई मतलब एड़ा मोटा मोटा कारखाना फैक्ट्रियों वेवा रा, जदी टाबरों कने माँ बाप रो हाज मौज वास्ते टाइम नी वे के वना ने आई ने हमाल करे। कुण पूछे पछे? अपोने कुण पूछी? अपोरे को काम री वा कमाई? अरे अपोरे तो मायतो रो कोई सीजे के बुढ़ापा में टाबरिया बोलावे, हाज मौज में पूछे, वेरे कोई सीजे? भलो ही कतरी मोटी फैक्ट्री वे, आई ने हाल हमाल तो करे कोनी। अरे कदी फोन करनो ही नी याद आवे वने तो। हाँ तो वो फालतू में बैठो तो है कोनी, जो फोन पे करी। ओ नैनको छोरो ने बींदणी, ए सपो हाज मौज में काम आवे, छोरो ही लेन जावे सपो कोने, हैं? ने बींदणी, तू 4 दन बीमार हती, जण आई कोनी थी लाण, री थी अटे काम कीधो तो, तू तो के खोटी खोटी करने वने नेरी कीधी, तो ही लाण वा आई ने री, थारा हाज मौज में अवेर कीधी थारी, ने तू जको वनीस खोटी करे। अरे मने तो हैंग ठा है, मैं वींदणी रो मुंडो देखियो, लाण वा किती नैनी नैनी वेवे के थू एनी वन मोटोड़ी वींदणी ने घणी चावे, वन मोटोड़ी वींदणी आवे तो वने ओ तैयारी करने राखो, ओ तैयारी करने राखो, ने वा लाण आवे जद कदी वन मुंडो बोल हंसे ने बोली कोनी, ने आवती देख ने आडो बंद करने वेर कटी जाए पी। मने तो हैंग ठा है, आजू बाजू रू हैंग वातो करे जो कोई हैंग ठा है, ने लाण वनो जीव कितो दुख पावे के वोई ठा है। लाण कने पया कोनी जणू, हैं? वनो वींद अतरो कमावे कोनी जणू, ने वन मोटोड़ी रो कमावे, जको थाने वाला वे। अरे, अपो तो माँ बाप हो, अपो अपोरी औलाद में किकन फरक कर सको? कनी कने पया घणा वे, कनी कने कम वे, अपोने तो हेंगो ने बरोबर राखणा सीजे कि नी राखणा सीजे? थू ही तो भेदभाव क्यों करे? मैं? मैं कानो भेदभाव? मैं तो आज दन तक कोई भेदभाव नी कीधो। मैं तो दोयों ने बरोबर राखूं, मारी औलाद है, मैं क्यों भेदभाव करूं? अरे भेदभाव तो थारो हमें दिखे रियो, वेरे पछे कहे कि मैं क्यों भेदभाव करूं? भेदभाव नी है तो कोई है? तू कदी नैनके बेटा रू ने, बेटा ने यूं क्यो कि आवो घरे के बो के 4 दन रो के लाण वा वींदणी कदी होसे के अहिन रहूं, जणती पहला तो थू वेरे आगे नहीं जाए ना तो ताळो वताई दे। ने एक बात कहूँ, मोटोड़ा कने पया है के तो वटे हैंग धंधो मैं सेट कीधो तो, ने वो एकलो दबाई ने बैठो, लईन अने हाव ठोकियोड़ो काढ़ियो, तो ओ लई सुपसाप है, अपोरी औकन राखे, अपोरा संस्कार ने अजे तक निभावे रियो, ओई जाइन लड़ाई करने ले सके वटे कंपनियों ने फैक्ट्रियों में हिस्सो। बाप री कमाई माथे तो हेंगोर हक बरोबर वेवे। वा थे अबे सुपीस रहीजो, वना हमें फालतू वातो करजो मती, वन री आई जाए अबार। हाँ तो री आई जाई तो वो पछी कोई तोप है? पया वालो है तो कोई वियो, बाप ती तो मोटो है कोनी, बाप तो बाप ईस वई। वा बे थे फालतू री वातो मती करो मा आगे, ने मैं कहूँ रियू, थे सुपसाप ईस बैजो, हाल चाल बीजो पूछ लीजो, घणा फालतू बोलजो मती। अरे मन तो वंती कोई बात ईस नी करनी, वो कौन सो मारे फोन करे जको साल में एक आधी वगत आई जाए मुंडो बतावे ने। अरे वो तो वने हावरे जाणो वई के लाडी कहती वई, हालो हालो, जणा आवी रिया मारवाड़, बाकी वनोन को पड़ी मारवाड़ में, वनोन कौन रे मारवाड़ में जको आई अटे मिला ने। थू इतनी राजी मत वेया कर, एड़े इस थार बेटा न वो चोखा वे के इत्ते इस पया कमावे रिया, तो अपोनी हाथे पा लेगे, अपोन तो अटे मारवाड़ में पटकने राख्या है। अरे थोड़ो घणो तो होसनो सीजे माँ बापो रो, नैना भाई रो, हैं? वन कने इत्ता पया है, नैनकिया नी वने सेट नी कर सके, वनी कोई कारखाना में बीजो काम दे सके नी, लई वे कतरा दोरा रह री अटे, तो ही वो लई कोई नी बोले। हाँ तो वो वनी मेहनत रा कमाया, थे फालतू देण क्यों करो? हेंग आप आपरो कर्मो रो खावे। ने वैसी मन तो मारे वटे बम्बई में एंगे कोनी, मैं तो मारवाड़ में हुली हूँ। एंगे वेरो कोई, थने लेगे वेरो कुण है? थारे तो हेंग लखण जाणे के चार दन हाथे फिरे के थापो पड़े। वा तो नैनकी बींदणी है के जो कतरो बर्दाश्त करे न लाने इतरो सहन करे, हुणे थारी बातों। बाकी वा मोटोड़ी तो थारे 1 मिनट में चुटकियो ने जावे, चुटकियो बजावती थने चुप करावे। एड़ी होशियार है, एड़ी संट है। बाकी तोई थने वा वाली। हेंग दन को थने वा वाली, वा वाली। मैं कौन सी नैनकी बींदणी चूंटिया भरिया हूँ जको। मैं तो दोयों ने बरोबर ही राखूं, ने थे होसता हो तो भलो ही होसो। अरे वो तो मैं नी होसूं, वो तो पूरी दुनिया ही देखे री है, कतरो भेदभाव है जको थारी नजरों में। अबे थे अटू उठो ने जाओ बाजार जाओ, हाक भाजी लेने आवो। आवा ती पहले ही गर्मा गर्म भोजन बनाई तैयार राखूं, भूख लागी वई वनों ने। कदी गर्मा गर्म भोजन पति परमेश्वर नी खवाणियो है, पया देख ने गर्मा गर्म भोजन। अनमें थारी कोई गलती नी है। आजकल तो हेंग जगह ओइस वेग्या, पया है तो रिश्ता है, पया है तो रिश्ता निभावीजे। मोटा रोकड़ा वे के वनोरी खातिरदारी वेवे, ने थाकोड़ा रा कुण पूछे? पाणी पीदो तो पीदो, नी पीदो तो नी पीदो। मैं तो घणो ही पूछूं न, मैं तो हेंगोरी खातिरदारी करूं। थे थोर फालतू मारती वातो मत करो, ने मारो दिमाग सटकाओ मती। पहले ही कहूं, मारो पारो गरम वे गयो, तो पछे चार बात हुणोला ने पछे कोला यूं केवे। हाँ, हाँ, थारे मोटोड़ा बेटा ने बींदणी रे बारे में कोई कहणो नी थने। एक बात कहूँ थने, थू पछे घणी पछताईला। देखजे, सेवा तो थारे नैनको बेटो ने बींदणी ज करेला। पछे थने ठा पड़ेला, मोटोड़ा बू ने बेटा ने कोई पूछेला कोनी। वे तो बम्बई में ऐश री जिंदगी जी ने अटे थू मोदी पड़ी के मौसम हुई के जने थने ठा पड़ जाई के सेवा कुण करी। हाँ, तो जदी हरदा नी वई काम करा री, जण तो वोई लेगीस नी, वने तो ठा ईस है। अबे तो हाथ पग हाले जको वोई कहे के वा कोई नी, सो बैठा मारवाड़ में, बाकी वोई बम्बई लेगी अपोने, बींदणी घणी हुली है, वा तो लेगी। लेगा ए, लेगा, लेगा वेता तो अभी लेग जाता, विनोर पछे को आनी कमी है, पया न बीजा न घणा ही है नी। अरे वन वींदणी ने नी पाबंदियों पी लागे, पछे वने नी वे एड़ा कपड़ा न बीजा नी पेरीजे न फरती फरान रखड़वा नी जावीजे के जणु अपोन अटे राख्योड़ा है, ने थू भोली ठाली है। अरे अपोरी गोडी हाले जद तक मारवाड़ में बैठा हुलो, कटी आवो जावो, कटी जीमण जावो, कोई भाई सैण मिले, कोई घरे आवे मिले, बटे बम्बई में कमरा में कमरा में वो तो घर में घर में रहणो, मन तो नी एंगे हो, मैं तो बटे अटी बढ़िया हूँ अपोरे। ने अबे मैं थोने कहूँ रही हूँ, वो आवे, जणे कोई बोलजो मती फालतू वातो, वन लेगणो वई, जण लेग जाई, ने पछे कान नी कमी है, पया तो वो मीना मीना मेले ही रियो ने पछे। एक बात कहूँ, पया ती सब कुछ नी वेवे, आखिर तो सेवा करा वालो सीजी, पया इस काम नी आवेला, पछे बाकी थारी मर्जी, पछतावणो तो थने है ही से।